तोशाखाना केस में पीटीआई जे बानी ऐं संदसि घरवारी बुशरा बीबी के 10 साल कैद की सज़ा ॿुधाई वई। स्पेशल जज सेंट्रल अर्जमन शाह अडियाला जेल में बानी पीटीआई ऐं बुशरा बीबी की मौजूदगी में केस जो फ़ैसिलो ॿुधायो। अदालत ॿिन्ही के पीपीसी जे सेक्शन 409 तहत 7 साल कैद की सज़ा भी ॿुधाई। मजमूई तौर 17 साल कैद की सज़ा ॾिनी वई। अदालत तरफ़ां पीटीआई जे बानी ऐं संदसि घरवारी ते 1 करोड़ रुपया दंड पे लागू कयो वियो। भारतीय प्रॉक्सी फितना खारिज जो उत्तर वज़ीरिस्तान ऐं बोया में फोर्सिस कैंप ते हमलो 4 जवान शहीद ऐं 15 शहरी ज़ख़्मी थी पिया। आईएसपीआर मूजिब फायरिंग की ॾे वठि दौरान 4 दहशतगर्द भी मारिजी विया। आईएसपीआर जो चवणु आहे त 4 बहादुर नौजवान शहादत मानी। हवलदार मोहम्मद वक्कास, नायक खानवेज़, सिपाही सुफियान हैदर शहीदन में शामिल आहिनि। फितना खारिज 19 दिसंबर ते सिक्योरिटी फोर्सिस जी कैंप ते हमलो कयो। खारिजन कैंप जी हिफाज़ती हिस्से खे टोड़ण की कोशिश कई। सिक्योरिटी फोर्सिस दहशतगर्दन की नापाक अज़म के नाकाम बणायो। बारूद सां भरियल गाड़ी टकरजण सबब कैंप की भित किरी पई। शहरी इंफ्रास्ट्रक्चर ऐं हिक मस्जिद के नुक़सान पहुतो। आईएसपीआर मूजिब खारिजन के हमले में ॿारनि ऐं औरतुनि समेत 15 शहरी ज़ख़्मी थी पिया। भारतीय प्रॉक्सी फितना खारिज जे समूरनि 4 दहशतगर्दन के मारियो वियो।